असलमेकम वेलकम टू राजा कंप्यूटर नॉलेज अज अस लेक्चर नंबर ही इलेवन है इन लेक्चर नंबर इलेवन में जो अस माइक्रोसॉफ्ट वर्ड में इंसर्ट टेब जो को है तो उनमें टेबल ग्रुप के अख्यो टेबल ग्रुप में ब टूल हुआ एक डिजाइन टूल लेआउट टूल तो हुर नंबर टेन में अस डिजाइन टूल के क्लियर किया लैक्चर नंबर इलेवन में अज अस ले आउट टूल खे क्लिअर कंदा हुआसीं मिसाल जे तौरु हिते मां हिकु स्टूडेंट लिस्ट ठाही आहे मां हिनखे ओपन करे वठां हाणे ॾिसो हिते त लैक्चर नंबर टेन में असां इम्प्लॉय लिस्ट ठाहीसीं त अॼु तव्हां जेको आहे स्टूडेंट लिस्ट ठाहियो त स्टूडेंट लिस्ट ठाहे पोइ तव्हां छा कंदो हिते में ईंदो ठीकु आहे हाणे लेआट ॾिसो हितां मथां लिखियो टेबल्स टूल्स घणा डिज़ाइन आहे लेआउट त डिज़ाइन जो डिज़ाइन त असांजो क्लिअर थी वियो त अॼु असां ले आउट खे क्लिअर कंदासीं त बाबा हिते ॾिसो टेबल ग्रुप में त टेबल ग्रुप में हिते सिलेक्ट ऑप्शन आहे पहिरियों त सिलेक्ट जो कमु छा हूंदो आहे त हिते तव्हां क्लिक कंदो त सिलेक्ट सेल ठीकु आहे हाणे जिथे तव्हांजो ब्लैंकिंग कर्सर जेको हूंदो न हे कर्सर ॾिसो हिते आहे त इहो सिलेक्ट असांखे सेल करिणो आहे इहो सेल असांखे सिलेक्ट करिणो आहे त कर्सर क्लिक पोइ तव्हां छा कंदव सिलेक्ट सेल क्लिक कंदो हीअ तव्हांजो इहो सेल पूरो जेको आहे सिलेक्ट थी वेंदो ठीकु आहे त सिलेक्ट करे तव्हां जेको आहे त हिन खे बोल्ड करे सघो था इटेलिक करे सघो था त अहिड़े टाइप में तव्हां जेको आहे कलर वग़ैरह बि ॾेई सघो था ठीकु आहे क्लीअर थी वियो त माना सिलेक्ट तव्हां छाखे करे सघो था सेल खे करे सघो था हिकिड़े सेल खे ठीकु आहे हाणे उन खां पोइ हिते ऑप्शन बि मिले पियो सिलेक्ट कालम त सिलेक्ट कालम कमु छा हूंदो आहे हाणे कालम असां वटि घणा आहिनि हिकु ॿ टे चारि पंज छह कालम आहिनि हाणे मिसाल तौर जे कोरस वारो कालम मूंखे सिलेक्ट करिणो हुजे त हाणे तव्हां छा कंदो इहो ब्लैंकिंग जेको कर्स करे पियो न तव्हांजो तव्हां उनखे हिते तव्हां क्लिक कंदो कोरस वारे कालम ते क्लिक कंदो हाणे उहो कर्सर ॾिसो तव्हांजो हिते अची वेंदो कोरस में त हाणे तव्हां छा कंदो सिलेक्ट ऑप्शन में अची तव्हां सिलेक्ट काल में क्लिक कंदो हितां जो कोरस वारो जेको कालम आहे उहो कंप्लीट तव्हांजो सिलेक्ट थी वेंदो ठीकु आहे अहिड़े तरह सां तव्हां पूरे कालम खे सिलेक्ट करे सघो था थी वियो वरी तव्हां सिलेक्ट करे तव्हां हिन बोल्ड इटालिक कलर वग़ैरह तव्हां ॾेई सघो था क्लीयर हाणे उनखां पोइ हिते ऑपशन मिले पियो ॿियो सिलेक्ट रो जेकॾहिं तव्हांखे पूरी रो सिलेक्ट करणी हुजे मिसाल तौर ऐं नंबर टू रो जेका आहे हुनखे सिलेक्ट करणी आहे असांखे पोइ तव्हां छा कंदो सिलेक्ट रो क्लिक कंदो ऐं असांजी जेका नंबर टू रो आहे उहो तव्हांजी याफ़्तावारी उहा सिलेक्ट थी वेंदी पूरी रो ठीकु आहे उन खां पोइ हिते ऑप्शन बि मिले पियो असांखे सिलेक्टेड टेबल जेकॾहिं कंप्लीट असांखे पूरी टेबल सिलेक्ट करणी हुजे त तव्हां छा कंदो हिते ऑप्शन मिले पियो तव्हांखे सिलेक्टेड टेबल हितां जी पूरी टेबल सिलेक्ट थी वेंदी क्लीअर हाणे उन खां पोइ हिते ॿियो ऑप्शन आहे व्यू ग्रिल लैंड्स हाणे व्यू ग्रिल लाइ तव्हां में पढ़ियो आहे त वरी मां तव्हांखे ॿुधायां थो हिते सिलेक्ट

त लेआउट में अची तव्हां हिते वरी हिनजी क्लिक कयो ॾिसो हाणे जेकी ग्रिलाइंस जेके बि हुयूं उहे सभु तव्हांजी रिमूव थी वियूं ठीकु आहे त वरी वापसी ॾियणी हुजे पोइ तव्हां छा कंदव सिलेक्ट करे पोइ तव्हां व्यू ग्रिल क्लिक कंदो हितां जा दोबारा लाइंस वरी अची वेंदियूं ऐं हिनखे ई चइबो आहे ग्रिलाइंस ओके तव्हां हाइड शो करे सघो था क्लिअर थी वियो हाणे उन खां पोइ असांखे वरी असांखे बॉडर ॾियणो हुजे पोइ तव्हां छा कंदो सिलेक्ट करे वरी डिज़ाइन में अची पोइ त ऑप्शन मिले पियो तव्हांजो आल बॉडर तव्हां आल बॉडर ई क्लिक कंदो हितां जा दोबारा वरी बॉडर्स जी तप्ला कया हुआ वो सभी तुम्हारा बॉर्डर वो वापसी अचीव क्लियर हाँ उनआउट में अच्छा बो ऑप्शन प्रॉपर्टीज़ हाँ प्रॉपर्टीज ये ऑप्शन कम जो है हाँ डि क्लिक कौ ठीक है सिलेक्ट ऑल टेबल ये पूरी टेबल सिलेक्ट की ऑप्शन प्रॉपर्टीज हाँ प्रॉपर्टीज में अच्छा चेक कदो इंड में पे त लेफ्ट हिकिड़ो ॿियो छा आहे सेंटर ॿियो छा आहे राइट साइड हाणे जेकॾहिं मिसाल तौरु जेका टेबल तव्हांजी नंढी असां थोरी टेबल खे नंढी कयूं एक्ज़ाम्पल हीअ एक टेबल असांजी नंढी आहे त हाणे हिते मां टेक्स्ट हिते लिखां ठीक आहे रेंड शिफ्ट नाइन शिफ्ट ज़ीरो पोइ एंटर कंदासीं पैराग्राफ सां अची वेंदो हिनखे सिलेक्ट करे कंट्रोल जे कंदो जस्टिफाए एक्ज़ाम्पल हाणे हुन हाँ टेबल के छ करो तिलेक्ट कह सिलेक्ट कर लेआउट ऑप्शन में अची तक ऑप्शन मिले चाहे प्रॉपर्टीज हाँ प्रॉपर्टी टेबल के, के सेंटर से रखो हो जाए सपोज किया तो सेंटर क्लिक कह हाँ ओके कह टेबल पूरी सेंटर से अची वी ठीक थे। तो है तो जहाँ राइट साइड कहो तो राइट साइड टेबल टेबुल टेबल के लेफ्ट साइड कौ तो वो तेफ्ट साइड अची वे ठीक है जे ऑप्शन भी मिले पो अराउंड टेक्स्ट मतलब के टेबल साइड का टेबल हो जाए लेफ्ट साइड का टेबल हो जाए साइड का टेक्स्ट हो तुम्हारा अराउंड कहे क्लिक कंदा ताई लेफ्ट साइड का जो चाहे टे, टेबल है ए राइट साइड का टेक्स्ट है प्रॉपर्टीज ठीक है प्रॉपर्टी में पो ऑप्शन मिले पो ना तिल नन के क्लिक कंदो पो कह जो टेबल तो जी सागी मथे थी वेंद टैक्स्ट तागो हेट अची ठीक है क्लियर उनका प्रॉपर्टीज़ में अची ेबल प्रॉपर्टीज में अची भी ऑप्शन है जै टेबल के लेफ्ट टू राइट क्या या रट टू लेफ्ट क्या था क्लिक क्यों था टू लेफ्ट लेफ्ट टू रट तेबल के हाँ सीरियल नंबर कड़ी साइड हुआ लेफ्ट साइड हुआ उड़ी साइड अच्छी राइट साइड ठीक है हाँ वह सेम अस वापसी करण लेफ्ट टू राइट तो टेबल के स्टडी करनी है लेफ्ट टू राइट ठीक क्लियर हाँ उन वो अस कह टेबल के छिके तो वो वही किके वीदा टेबल के क्लियर अड करनी छिके टेबल की अड् कर सो क्लियर थो हाँ उनका सिलेक्ट कहते सिलेक्ट टेबुलप्शन मिले पॉपर्टीज में अची ऑप्शन मिले पांच

सेवन ते रखिणो आहे त सेवन जे हिसाब सां जेके कलम जी विर्त वधी वेंदी क्लीअर थी वियो त उनखां प्रॉपर्टी में अची हाणे ॿिया हिते ऑप्शन आहिनि रो हाणे टेबल जे सभई ऑप्शन टेबल जा हुआ उन खां पोइ हिते ऑप्शन बि मिले पियो रो जेका तव्हां रो खे क्लिक कंदो त रो जी तव्हांजी हाइट वग़ैरह वधाइणी हुजे ठीकु आहे तव्हां वरी छा कंदव क्लिक कंदो ऑप्शन खे स्पेसिफाए हाइट तव्हां क्लिक करे तव्हां वधाईंदो मिसाल टू या थ्री या फोर फाइव ताईं रखणु चाहियो था त क्लिक कंदासीं त ॾिसो उन फाइव ताईं जेका हाइट असांजी वधी वेंदी ॾिसो रो में जेका ॾिसो केॾी स्पेस अची वई आहे हिन खे चइबो आहे हाइट ओके वरी उनखां पोइ प्रोपर्टीज़ में अची जेकॾहिं तव्हांखे घटाइणी हुजे दुबारा तव्हां वरी हिते डाउन एरो खे दॿाईंदो ठीकु आहे मिसाल असांखे ज़ीरो करिणो आहे त ओके कंदा साॻियो ताईं रिमूव थी वेंदी स्पेस मतिलबु हाइट ताईं साॻी रिमूव थी वेंदी क्लीअर अहिड़े तरीक़े सां तव्हां जेको आहे कालम जी बि साइज़ वग़ैरह तव्हां स्पेसिफिक्लिक करे तव्हां कालम जी साइज़ बि तव्हां वग़ैरह वधाए सघो एंड प्लस में रोज़ बि वधाए सघो था उनखां पोइ सेंटर ते टेक्स्ट रखिणो आहे सेंटर ते क्लिक कंदा सेंटर ते टेक्स्ट अची वेंदो ठीकु आहे जेकॾहिं तव्हांखे राइट ते रखिणो आहे त टॉप ते रखिणो आहे बॉटम ते रखिणो आहे रखे सघो था हिनखे क्लीअर ठीकु उन खां ऑप्शन मिले

पोइ तव्हां ओके कंदो त तव्हांजी पूरी टेबल खे बॉडर अची वेंदो अप्लाए थी वेंदो ठीकु आहे हाणे ओके कंदासीं पूरी टेबल खे बॉर्डर अची वियो त अहिड़े तरीक़े सां जेको आहे तव्हां प्रोपर्टीज़ ऑप्शन जो तव्हां इस्तेमालु करे सघो दे। था ठीकु आहे हींअर जेको आहे असां डिलीट ऑप्शन खे क्लीअर कंदासीं त हाणे डिलीट जो कमु छाहे त ॾिसो हिते तव्हां डिलीट ऑप्शन क्लिक कंदो त ऑप्शन छा चइबो पियो डिलीट सेल ठीकु आहे त हाणे डिलीट सेल त हाणे पुछे तव्हांखे कहिड़े बि सेल खे डिलीट करिणो हुजे मिसाल तौरु असांखे असांजो हीअ वारो जेको असांजे सी आई टी वारो सेल जेको आहे असांखे हिन खे डिलीट करिणो आहे या वरी या त असांजे स्टूडेंट नेम लिखियो पियो आहे जेको इसाक़िलीट करिणो आहे असांखे पोइ तव्हां छा कंदो डिलीट ऑप्शन में अची पोइ डिलीट सेल पुछे तव्हां शिफ्ट सेल जेको जेको लेफ्ट वारो आहे लेफ्ट वारो सेल तव्हां उनखे डिलीट करिणो आहे पोइ तव्हां हिनखे क्लिक कंदो पोइ ओके कंदासीं जेको लेफ्ट वारो असांजो सेल हुयो इसाक ठीकु आहे उहो असांजो डिलीट थी वियो ॾिसो क्लीअर वरी कंट्रोल ज़ेड कंदो वापसी त वापसी अची वेंदो उन खां पोइ कहिड़े तरीक़े सां ॿियो बि हिते ऑप्शन आहे पोइ जेकॾहिं डिलीट सेल अचूं था त चयो डिलीट अप जेकॾहिं तव्हां ईसाक खां मथे सेल जेको आहे उन डिलीट करण खां पोइ तव्हां क्लिक कंदो जेकॾहिं डिलीट रो जेकॾहिं हिते विच में जेका आफ़्ताब ख़ान जो रो आहे हिन जी डिलीट करिणी आहे पोइ तव्हां हिन ई क्लिक कंदव डिलीट कालम करिणो हुजे त हिन तव्हां क्लिक डिलीट इंटर कालम ओके उनखां ऑप्शन इहे साॻिया ई हिते बि आहिनि मिसाल तौरु असांखे एड्रेस वारो सॼो कालम असांखे डिलीट करिणो आहे डिलीट कर ऑप्शन में अची पहुचायो डिलीट कालम हाणे डिलीट कालम ई क्लिक एड्रेस डिलीट थी अड़े तरीके कॉलम डिलीट कर सोदा हाँ दोबारा मे वापसी क्या तो कंट्रोल जेड ओके हाँ उनप्शन चाहिए डिलीट रो मिसाल तौर जी असान रो आन एक्स्ट्रा रो आन ये सभी अस डीट करो है तो कहो सिलेक्ट करें ऑप्शन मिले पो तो डीट रो त्लिक कह ये सभी त रो जो भी एक्स्ट्रा हो डीट होे तरीके तक डिलीट रो कर सोदा ठीक है हाणे उनखां ऑप्शन पो आहे पोइ डिलीट टेबल माना सॼी पूरी टेबल खे डिलीट करे सघो था तव्हां क्लिक कंदो हितां कंप्लीट जेका बि टेबल हुई उहा सॼी तव्हांजी डिलीट थी वेंदी हाणे जेकॾहिं वापसी आणींदासीं कीअं आणींदासीं कंट्रोल ज़ेड सां तव्हांखे वापसी आणे सघो था थी वियो हाणे हुन में अचो हाणे हिते ॾिसो ॿियो ऑप्शन आहे हींअर रॉ एंड कालम्स जे बारे में त रॉ एंड कालम्स जे बारे में हिते ऑप्शन पहिरियों आहे अबो हाणे इसाक जे मथां असांखे ॿी रो खपे ठीकु आहे खाली रोह खपे पोइ तव्हां छा कंदो इनसाइड अबोव क्लिक कंदा हुआसीं त इसाक जे ख़ाली ॿी रोह अची वई त पोइ वरी तव्हां स्टूडेंट डेटा तव्हां लिखी सघो था मिसाल ते मां लिखां दो, अली ठीकु आहे हाणे मां त लिखी सोलंगी इहा असांजो सी आई टी इन सी आई टी

खां पोइ सिक्स रो खपे हेठां खपे पोइ तव्हां छा कंदो इंसट बिलो ठीकु आहे हाणे तव्हां इंसट बिलो तव्हां क्लिक कंदो त तव्हांजे हेठां रो जेके आहिनि इंसट थींदियूं वेंदियूं ॾिसो टेन ताईं तव्हांजी रो जेके आहिनि इनसट थी चुकियूं आहिनि हाणे टेन खां वधीक करण पोइ तव्हां इंसट वरी बिलो क्लिक कंदो त ॾिसो तव्हांजे हे रो जेके बि आहिनि इंसट रहंदियूं ठीकु आहे इंसट बिलो करण सां तव्हांजी हेठां रो इनसट थींदी क्लिअर थी हाणे ॾिसो हिते ॿियो इंसर्ट लेफ्ट साइड कालम हाणे इन साइड लेफ्ट साइड तो जे कालम जो छा मतिलबु आहे मिसाल तौरु ॾिसो तव्हां टोटल घणा कालाम आहिनि त हिकु ॿ टे चारि पंज छह छह कालाम आहिनि असांखे सतो कालम बि खपे त हाणे मिसाल तौरु कास्ट खां असांजे लेफ्ट साइड खां हिकिड़ो ॿियो विच में कालाम खपे त ॾिसु ठीकु आहे लेफ्ट साइड खां कास्ट जी लेफ्ट साइड खां हाणे तव्हां ॾिसो स्टूडेंट ऐं कास्ट जे विच में कालाम अची माना कास्ट जी लेफ्ट साइड में हाणे हिते कास्ट वारे क्लिक करे

उनका बो ऑप्शन है इनसाइड राइट साइड कॉलम जहां मिसाल तौर अस एड्रेस ठीक है ठीक आई उन ठीक है हाँ ड्रिक्ट ला कलम खाँ राइट साइड कालम क्लिक कहो राइट साइड बो कालम इनसटो तो उन्होंने डिस्ट्रिक्ट वगैरह है लिखी सोता ड्रिक्ट ठीक है डिस्ट्रिक्ट में ड्रिक्ट जी भी तशर फरोज वगैरह अड़े तरीके लिखी सोदा ठीकु आहे मतिलबु के चवण जो मक़सदु इहो आहे जेका तव्हां लेफ्ट साइड या कलाम खपे त कर्सर उन जॻह ते तव्हां मिसाल सीरियल नंबर ते रखे कर्सर असांखे लेफ्ट साइड खपे त इन साइड लेफ्ट साइड जो कालम क्लिक कंदो त ॾिसो त काल अची वेंदो लेफ्ट साइड ठीकु आहे कंट्रोज़ कयां हूंदो जेकॾहिं तव्हां राइट साइड खपे त हिनखे मां स्पेस कंट्रोज़ करे ख़तमु कयां पियो हाणे हिन करे एड्रेस ई असांखे राइट साइड जो खपे पोइ तव्हां इन साइड राइट साइड थी तरीक़े लेफ्ट साइड कालम खपे या राइट साइड कालम खपे या असांखे अबो रो खपे या बिलो रो खपे पोइ तव्हां हिन ऑप्शन जो इस्तेमालु करे सघो जेको एंड कालम ग्रुप जो क्लीयर थी वियो हाणे हुन खां पोइ ऑप्शन आहे हींअर मर्ज़ ठीकु आहे हाणे मर्ज़ जो कमु छा हूंदो आहे त बाबा हाणे ॾिसो हाणे हिते असां मर्ज़ु कीअं कंदा हुआसीं त ॾिसो हिकु ॿ टे हाणे टिनि

अहिड़े तरह जेको दोबारा तव्हां स्पिल्ट सेल जो कमु छा हूंदो आहे दोबारा तव्हां उहे सेल एड करे सघो था त जेके मर्ज़ सेल कया आहिनि उहे दोबारा तव्हां सेलनि खे छा एड करे सघो था क्लिअर थी वियो हाणे ॾिसो हिते ॿियो ऑप्शन आहे स्पिल्ट टेबल ठीकु आहे हाणे स्प्ल्ट जो कमु छा हूंदो आहे माना टेबल खे स्प्ल्ट द टेबल इन टू टू टेबल्स माना ॿिनि टेबल में हिनखे असांखे स्पिल्ट करिणो हुजे मतिलबु के अलॻि अलॻि करिणो हुजे पोइ तव्हां हिन ऑप्शन जो इस्तेमालु करे सघो था हाणे सपोज़ की हिते असांजे फाइव खां असांजी टेबल अलॻि थी वञे ऐं प्लस असांजे सिक्स खां असांजी टेबल वरी अलॻि थी वञे तव्हां हिते स्प्रिट टेबल क्लिक कंदो ॾिसो हे तव्हांजी टेबल जेको आहे फाइव खां ॾिसो हीअ अलॻि थी वई आहे टेबल ऐं सिक्स खां इहे तव्हांजी अलॻि टेबल थी वई आहे त अहिड़े तरह खां तव्हां स्प्लिट टेबल जो इस्तेमालु करे सघो था क्लिअर थी वियो माना टेबल खे अलॻि करे छॾंदो ठीकु आहे हाणे हीअ टेबल अलॻि आहे हीअ टेबल अलॻि आहे ॿ टेबल्स थी वियूं ठीकु आहे क्लिअर थी वियो पर हुनखे मां सिलेक्ट करे डिलीट कयां सिलेक्ट कंदासीं हिते सिलेक्ट पोइ त इहो ऑप्शन चाहे डिलीटी तव्हां पढ़ियो आहे न हींअर तीट टेबल ही क्लिक कंदो हितां जी पूरी टेबल डिलीट थी वेंदी ठीकु आहे क्लिअर थी वियो हाणे स्प्लिट टेबल बि तव्हांजो क्लिअर थी वियो हाणे उन खां पोइ हिते ॿियो ऑप्शन आहे ऑटोफिट इहे ऑटोफिट असांजी इंपोटेंट ऑप्शन आहे त बाबा ॾिसो हिते ऑटोफिट कंटेंट्स हाणे ऑटोफिट कंटेंट जो कमु छा हूंदो आहे जेके तव्हां टेक्स्ट लिखियो आहे हाणे जेको हाणे कंटेंट्स जेको टेक्स्ट लिखियलु आहे हुनखे चइबो आहे हाणे ॾिसो टेबल में जेको बि टेक्स्ट लिखियलु आहे हुनखे कंटेंट्स चइबो आहे त असां चवंदा जेतिरो टेक्स्ट जी साइज़ आहे जेका विरथ आहे टेक्स्ट जी उन हिसाब सां जेको असांजो टैक्स्ट जेको आहे फिट थी वञे पोइ तव्हां उन छा जो इस्तेमालु कंदव ऑटोफैटिक में अची ऑटोफैटिक कंटेंट्स जो इस्तेमालु कंदो ॾिसो हिते जेतिरो माना टेक्स्ट जी विरथ आहे लेंथ आहे ॾिसो ग़ुलाम मुर्तुज़ा शाह ॾिसण उन... जी हेतिरी लेंथ आहे त उन उन हिसाब सां हुनजी कालम जी जेका विरथ आहे उहा सेट थी वई हाणे सई अद जी ॾिसो हिन ए सी ताईं लेंथ आहे त उन हिसाब सां हीअ फिट थी वियो ठीकु आहे ऐं कोरस जी माना ॾिसो हीअ लेंथ आहे त उन हिसाब सां फिट थी वियो ऐं फ़ोन जी हेतिरी लेंथ आहे त उन हिसाब सां फिट थी वियो त माना इहे असांजो टेक्स्ट जे हिसाब सां जेको आहे न फिट थी वेंदो जेतिरी माना टेक्स्ट जी लेंथ हूंदी उन हिसाब सां जेको आहे फिट थी वेंदो आहे ओके हाणे हुन खां पोइ हिनखे सिलेक्ट करे ॿियो त ऑपशन मिले पियो छाहे ऑटो फिट विंडो हाणे ऑटो फिट विंडो जो कमु छा हूंदो आहे बाबा मतिलबु की हाणे पेज सेटअप माना पेज सेटअप जे हिसाब सां सेट थी वञे मतिलबु विंडो जे हिसाब सां माना मार्जिन जे हिसाब सां माना जीअं पहिरियां हुई टेबल माना फिट माना विंडो जे हिसाब सां ठीकु आहे त उन हिसाब सां सेट थी वञे असांजी पोइ फिट विंडो क्लिक कंदो इहो विंडो जे हिसाब सां सेट थी मार्जिन जे हिसाब हाँ आर्टिफिट कंटेंट्स भी क्लियर एंड प्लस में आर्टिफिट फिट विंडो भी क्लियर हिंसर ऑप्शन लास्ट असो ऑप्शन फिक्स कालम विड ठीक तो है हाँ अस क्लियर करासी हाँ इन्हे कम तो माना इन कालम के फिक्स करीड़ मन फिक्स मै जो कालम राइड न ही लेफ्ट साइड है मैं लेंथ जी होंगी वो असि टॉप का वी बॉटम की साइड ही मन हेठी है हाँ ई पैर तेखार तव्हां ॾिसो हिते मां हिते लिखां थो त गुलाम मुर्तुदा शाह ठीकु आहे एंड हिते मां लिखां थो असलम शाह ठीकु आहे हिते मां लिखणु स्टाट कयां थो ॾिसो लेंथ हिन साइड असांजी राइट साइड खां वधे पई ठीकु आहे हाणे हिन ॾिसो रायट साइड खां जेको वधे पई न त असांजो फिक्स कालम न आहे असांजो ॾिसो माना हिनजी जेका कालम जी जेका आहे साइज़ उहा वधे पई हाणे हिनखे फिक्स फिक्स कीअं कंदासीं त हाणे बाबा हिन मां कंट्रोल सेड कयां वापसी हाणे तव्हां छा कंदो हिते सिलेक्ट कंदो

नईं असांजी लेफ्ट साइड वधे पई ठीकु आहे जीअं पहिरियां वधे बि ॾिसो हिन साइड राइट साइड वधे बि न त हींअर नथी वधे ॾिसो हींअर ठीकु आहे त अहिड़े तरीक़े सां जेको आहे फ़िक्स कलम जो बि इस्तेमालु करे सघो था क्लिअर थी वियो माने कंट्रोल सेड कयां वापसी आटोफिट असांजो क्लीअर थी वियो हींअर असां पढ़ंदासीं सेल साइज़ जे बारे में त सेल साइज़ असां ॾिसो हिते छा ऑप्शन आहे हिकिड़ो हाइट जे बारे में आहे ॿियो असांजे कालम जी विरथ जे बारे में आहे जेको हाइट जेको आहे उहो रोज़ बारे में आहे ऐं विरथ जेको आहे बारे में

जेकॾहिं कालम जी असांखे विर्तु वधाइणी हुजे मिसाल तौरु ॾिसो असांखे कास्ट जी कालम जी जेका साइज़ वधाइणी हुजे पोइ ऑपशन छा आहे माना विर्त वधाइणी हुजे तव्हां छा कंदो हिनजी क्लिक कंदो या ॾिसो कालम जी तव्हांजी विर्त जेका आहे वधे पई त ठीकु आहे अहिड़े तरीक़े सां वधाए सघो था जेकॾहिं असांखे घटाइणी हुजे पोइ तव्हां छा कंदो हिन खे डाउन एयर खे दॿाईंदा तव्हां वरी घटाए सघो था ठीकु आहे अहिड़ी तरह अहिड़े तरीक़े सां तव्हां जेको आहे हाइट ऐं विथ जो इस्तेमालु करे सघो था ककड़ी जी साइज़ वधी वई आहे ॿियनि जूं साइज़ूं बराबरि आहिनि त मां चाहियां थो हाणे ॾिसो सभिनी साइज़ जी रो जी जेका आहे हाइट हाइट जेका आहे उहा सभिनी जी, जी, जी बराबरि थी वञे पोइ तव्हां सिलेक्ट हिते क्लिक करे पोइ ऑप्शन छा मिले पियो डिस्ट्रीब्यूट रो क्लिक कंदो त उहे सभिनी साइज़ थी थी

हाणे अलाइनमेंट जो कमु छा हूंदो आहे त अलाइनमेंट में टेक्स्ट जेको टेबल में असांजे डेटा लिखियलु आहे ठीकु आहे उन जी अलाइनमेंट खे तव्हां टेक्स्ट जे अलाइनमेंट खे तव्हां लेफ्ट राइट सेंटर ते रखे सघो था मिडिल वग़ैरह ते हाणे मिसाल तौरु ॾिसो मां टेबल जी रो जी हाइट सभिनी खे तव्हां छिके मां वॾी कयां थो त हाणे ॾिसो टेबल जी रो हाइट वधी वई आहे पोइ हाणे मां पूरी टेबल खे सिलेक्ट कयां सिलेक्ट करे पोइ ऑप्शन छा मिले पियो अलाइन टॉप सेंटर ते खपे तो सेंटर ते अची वेंदो टॉप असांखे राइट साइड ताईं खपे जेका तव्हां सेंटर ते खपे जीअं हिन साइड खपे ॾिसो अलाइनमेंट आहिनि तव्हां चेक करे सघो था ठीकु नज़र अचे पियो ठीकु आहे जेका सेंटर ते रखंदो ॾिसो या तव्हांजो सेंटर अलाइन आहे तहिड़े तरीक़े सां जेको तव्हां टेक्स्ट खे सेंटर या लेफ्ट राइट या बॉटम या तव्हां टॉप ते रखे सघो था थी वियो हाणे उन सीरियल नंबर तव्हां डायरेक्शन चेंज करे सघो था सिलेक्ट करे पोइ चाहे टेक्स्ट डाइरेक्शन त हिन टाइप में त ॾिसो टाइप में रखिणो आहे सेल नंबर खे या सिलेक्ट करे टाइप में रखिणो या हिन टाइप में रखिणो आहे रखे सघो था ठीकु आहे उन खां ऑप्शन मिले पियो सिलेक्ट करे पोइ चाहे सेल मार्जिन मां सेलनि जी तव्हां साइज़ वधाए मार्जिन थोरी स्पेस ॾेई सघो था मिसाल तव्हां ॾिसो टॉप खां थोरी असांखे मार्जिन क्लिक वन ताईं वधाइणी हुजे त क्लिक कंदो त वन ताईं ॾिसो हिते मार्जिन असांजे सिलर में टॉप खां वधी वई त अहिड़ी तरह सां टॉप बॉटम लेफ्ट राइट तव्हां मार्जिन वधाए सघो था क्लीअर हाणे हिकु हिकिड़ो हिते ॿियो बि ऑप्शन हुयो त सेल मार्जिन में छा अलो स्पेसिंग बिटवीन सेल जेकर तव्हां सेलर में स्पेस एड करणी हुजे तव्हां हिते क्लिक कंदो त तव्हां डाउ अपे रोके तव्हां क्लिक कंदो वेंदो ठीकु आहे फाइव ताईं पोइ ओके कंदासीं त सिलर में ॾिसो तव्हां स्पेस एड थी वेंदी ॾिसो ठीकु आहे इहे सभिनी सेलर में असांजी स्पेस एड थी वई आहे ॾिसो माना बॉडर माना हिकु स्टाइल में अची वियो आहे ठीकु आहे अहिड़ी तरीक़े सां तव्हां स्पेस सेलर में स्पेस एड स्पेस एड करे सघो था ठीकु आहे क्लीअर जेकॾहिं हटाइणो हुजे त स्पेस तव्हां हटाए बि सघो था तव्हां क्लिक कंदो ठीकु आहे ओके कंदा हे ख़तमु थी वेंदो ओके हाणे उनखां पोइ ॿियो ऑपशन छा मिले पियो सॉट हाणे सॉट जो कमु छा हूंदो बाबा हाणे मिसाल तौरु ॾिसो हिते नाला असांखे पहिरियां ए वारा खपनि पोइ बी वारा खपनि पोइ सीरीज़ शीरीज, माना सीरीज़ वाइज़ असांखे खपे ठीकु आहे पहिरियां लिस्ट हूंदी आहे ॾिसो इंप्लॉई लिस्ट या इंस्टूडेंट लिस्ट या असांखे का टाइम टेबल लॻंदो में असांजी लिस्ट नाला वग़ैरह हूंदा आहिनि त उन में जेको ए वारा नाला हुजनि पोइ बी वारा हुजनि पोइ सी एस सां हुजनि पोइ माना अहिड़े सां माना सीरीज़ वाइज़ अचनि पोइ सिलेक्ट करे पोइ तव्हां में साठ खां पोइ तव्हां छा कंदव हिते ऑप्शन मिले पियो छा एस सेडिंग ठीकु आहे एस सेडिंग क्लिक करे तव्हां ओके कंदो पहिरियां ॾिसो ए आर नाला जेके बि हूंदा उहे पहिरियां अची वेंदा पोइ बी आर अची वेंदा पोइ सी आरा पोइ डी आर पोइ एफ आर पोइ अहिड़े तरीक़े सां तव्हांजा नाला अची वेंदा ठीकु आहे जेकॾहिं तव्हां वरी सिलेक्ट करे जेकर हिनखे उबुतो करिणो हुजे त छा आहे ऑप्शन डिसेडिंग कंदासीं माना ज़ेड खां स्टार्टिंग थींदी माना उबूतो सिस्टम ठीकु आहे क्लीअर थी वियो तव्हां सीरीज़ में रखंदो पोइ तव्हां छा कंदव एस सेडिंग क्लिक कंदो त पहिरां माना स्टार्टिंग वारा तव्हां अची वेंदा ठीकु आहे

हाँ ते इतना लाट फाइव जो रो है लास्ट में कर्स रखिए क्लिक कर क्लिक रिपीट रिपीड रो ये क्लिक कर एक्टिव, एक्टिव करा ताइव तो रो ज आखिर में कर्सर रखे टेप तो के दबाए रखो ठीक है जो रो बी वे ठीक है जी नो पेजो ऑटोमेटिक तो रिपीट हेडर रो थे ऐसो अची वही चब रिपीट हेडर रो, रो।

ठीक है तो से खत्म थी वजे सर्फ़ अ टेक्स्ट खा छा सिलेक्ट कर कन्वर्ट टू टेक्स्ट तो ऑप्शन चाहे इतने टेब तो टेब टिक थे के कह टेबल ज हुई वो खत्म थे सिर्फ़ अस टेक्स्ट बची बची ठीक है अड़े तरह तुम टेबल खत्म कर सो टेक्स्ट तेक्स्ट तान् की सूरत में अचीव ओके क्लियर थी हाँ कंट्रोल जेड कह वापसी इतनी टेबल अची वही हाँ ऑप्शन है फॉर्मुला

ठीकु आहे ऐटम क्वांटिटी रेट अमाउंट हाणे मिसाल जे तौर हिते असांजो छा आहे असां कीबोड ठीकु आहे कीबोर्ड वरितोसीं घणा की बोर्ड वरितासीं असां पंज वरितासीं सपोस कयो हाणे हिकिड़े की बोर्ड जी क़ीमत आहे साढा पंज सौ रुपया त हाणे हिते असां अमाउंट चेक कयूं त भाउ साढा पंज सौ जे हिसाब सां पंजनि जी क़ीमत घणी थींदी हींअर पोइ क्लिक फॉर्मुला क्लिक करण खां पोइ तव्हां हिते ऑप्शन मिले पियो छा बराबरि सम लेफ्ट असांखे हाणे जोड़ न आहे हिकिड़ो हिते असां छा आहे फार्मुला हिकिड़ो यूस कंदासीं प्रोडक्ट तव्हां हिन ई फॉर्मुले खे सम खे कट करे तव्हां बराबरि लॻाईंदो हिते फार्मुला तव्हां लॻाईंदो प्रोडक्ट बराबरि ॾेई प्रोडक्ट लिकंदो ठीकु आहे पोइ शिफ्ट नाइन माना ब्रेकेट ओपन कंदो हाणे जेका वैल्यू कहिड़ी साइड असांजी आहे लेफ्ट साइड खां हुआ ॾिसो हे असांजी लेफ्ट साइड खां हुआ त असांजे क्रसतर कहिड़ी साइड राइट साइड पोइ असांजे लेफ्ट साइड रखी असांजी वैल्यू खे असांखे छा करिणो आहे असांखे मल्टीप्लाइ करिणो आहे त बराबरि प्रोडक्ट लिखी तव्हां टेप ॾींदो पोइ हुते लेफ्ट लिखंदो लेफ्ट लिखी तव्हां शिफ्ट ज़ीरो सां ब्रेकेट बंदि कंदो ठीकु आहे पोइ तव्हां ओके कंदो इहे तव्हां ॾिसो कैलकुलेशन थी वेंदो हाणे पंज सौ जे हिसाब सां पंजनि मासनि जी जेका जेको रेट थियो अमाउंट थी आहे उहो ॿ रुपया थियो टोटल टोटल अमाउंट थी ठीकु आहे अहिड़ी तरीक़े सां तव्हां फॉर्मुले जो इस्तेमालु करे सघो था ऐं अॼु जेको आहे असांजो ॾिसो हे लेआउट असांजो टूल्स जेको हुयो टेबल जो उहो सॼो कंप्लीट थी वियो ठीकु आहे एंड प्लस में डिज़ाइन बि हुयो असांजो उहो कंप्लीट थी वियो क्लीअर त अहिड़ी तरीक़े सां एंड लेआउट टूल जो